कि हथिया चढ़ाला बउआ के दादा लावेले। अरे हथिया चढ़ाला बउआ के दादा आवेले। काहे खातिर अपन धइल धइल रुपिया लुटावत आवेले। अपन बैंक वाला रुपिया अरे लुटावत आवेले। मयंक बाबू के दादाजी आप भी स्टेज पर आ जाए कि हथिया चढ़ाला बउआ के दादा आवेले। हथिया चढ़ाला बउआ के दादा आवेले। अपन धइल धइल रुपिया लुटावत आवेले। अपन धइल धइल रुपिया लुटावत आवेले। आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए। चूड़ियां खनकाए खनकाने वाले आ गए। चूड़ियां खनकाए खनकाने वाले आ गए। और दादी जी खातिर ये लाइन है, दादी जी अगर सुन रहे तो उनको भी भेज दीजिए। पालके चढ़ाला बउआ के दादी आवेली। पालके चढ़ाला बउआ के दादी आवेली। अपन अचरा भरा रुपिया लुटावत आवेली। अपन अचरा भरी रुपिया लुटावत आवेली। क्या बात? और ये लाइन बउआ के पापा जी के लिए। अगर पापा जी मेरी लाइन सुन रहे होंगे तो आप भी आ जाएंगे। बउआ के पापा खातिर ही लाइन। घोरवा चढ़ाला बउआ के पापा आवेले। घोरवा चढ़ाला बउआ के पापा आवेले। पापा अभी तक एको रुपया नहीं दिए हैं, इसलिए पापा जी खातिर कहेंगे अपन बैंक वाला रुपया लुटावत आवेले। अपन बैंक वाला रुपया लुटावत आवेले। अपन बैंक वाला रुपया लुटावत आवेले। क्या बात? बउआ के मामा जी कहाँ है? मामा और मामी, मामा मामी किधर है? अगर मेरी आवाज सुन रहे होंगे मामा जी और मामी जी तो आप भी स्टेज पर आएंगे और ये लाइन आपके लिए है। गदहा चढ़ाला बउआ के मामू आवेले। गदहा चढ़ाला बउआ के मामू आवेले। का करे खातिर अपन फाटल फाटल बगली दिखावत आवेले। अपन फाटल फाटल बगली दिखावत आवेले।
फूफा जी की। तब फुआ जी खाती ना फुआ फूफा जी खाती।